नमस्कार, जय जोहार संगवारी, मैं विकास नित्य, आप मन के स्वागत हे एक बार फिर मोर यूट्यूब चैनल में। नमस्कार महोत्तर जी, प्रणाम। नमस्कार, खुश रहो भाई, खुश रहो। बहुत दिन बाद आप मन से मुलाकात होइस, अच्छा लगा। सब कुछ फिल्म के बारे में बोलही। विकास जी, आपके काम बहुत अच्छा है, मेहनत करत हो। आभार है आपका। और लगन से, मेहनत से जब काम किए जाते हैं ना फिल्म क्षेत्र में, तो बराबर तरक्की मिलथे और हमार इंडस्ट्री अभी आगे बढ़त हे। और सुने में आए कि फिल्म इंडस्ट्री में और ग्रोथ करत हे और हमारे बिलासपुर में आए। नहीं, बिलासपुर में नहीं बने, रायपुर में बनी हुई है। रायपुर, नया रायपुर में विष्णुदेव जी के सरकार जोन हे 147 करोड़ रुपया भी सैंक्शन करे हे। नया रायपुर में 200 एकड़ ओकर लिए जमीन ऐलान किए गए हैं। वो एक प्रशिक्षण केंद्र और एजुकेशन सेंटर टाइप के खुलही, ओमा स्टूडियो भी रही 50 एकड़ में, बाकी सब प्रशासनिक भवन वगैरह रही। वहाँ ट्रेनिंग के लिए तरह तरह के ट्रेनिंग जो फिल्म से जुड़े हुए माने ज्ञान है, विज्ञान है, ओकर सबके ट्रेनिंग भी मिलही। तो एक बड़े योजना सरकार चलावत, हमारे इंडस्ट्री के सब परिवार के सदस्य मन ला लाभ मिलही और निश्चित तौर पे जोन मेहनत करही, जोन अच्छा सोच विचार रखही, तो ला लाभ मिलही और ओकर संग सब ला लाभ मिलही। ऐसे नहीं है कि फिल्म इंडस्ट्री में तो फिल्म सिटी बन जाही तो अलाल आदमी ला मिल जाही, गधा आदमी ला तरक्की मिल जाही। नहीं, सोचे ल पड़ही, काम करे ल पड़ही, दक्षता ले ल पड़ही, तब कोई आदमी आगे बढ़ही। तो दर्शक मन जानना चाहत हे कि आप फिल्मी स्टार्ट कब से किए हो? मैं तो फिल्म अपन परिचय देवा सबसे पहले आप। मोर नाम है अजय शर्मा और अभी फिलहाल छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के संरक्षक हूँ। और फिल्म में बहुत उम्र निकले के बाद मैं एमा आए हूँ। जी। और जब मोर उम्र 52 साल के रहिस हे, आज मैं 61 के हूँ, तो 52 साल के उम्र में मैं फिल्म में प्रवेश करे हूँ और वो एक्सीडेंटल प्रवेश है मोर। एमा हमर चकरभाटा कैंप में एक पिक्चर बनिस असली संगवारी, जी। जेकर निर्माता निर्देशक शशिकांत कौशिक जी, राजकुमार यादव जी मन रहिन हे। तो ओमन के साथ में सुनील सागर भी रहिस हे और सोहन वर्मा जी। तो इनकर जो टीम काम करत रहिस हे, तो इमन के भावना ये रहिस हे कि छालीवुड के विकास के लिए एक फिल्म विकास निगम बनना चाहिए। तब तक के सरकार के एमा संरक्षण नहीं रहिस हे हमर छालीवुड परिवार ला। तो मोला जोड़िन तो मैं कहा कि ठीक है, कुछ मैं तुम्हार दुख सुख ला समझिया हूँ, तबे मैं सरकार तक अपन बात ला पहुँचाहूँ। तो धीरे धीरे एकर संग शूटिंग में जाना शुरू करे हूँ, कुछ समझना शुरू करे हूँ कि हमर छालीवुड परिवार के सदस्य मन में का का समस्या आथे, उनकर लिए का का चीज भोगे ल पड़थे। तो यही बीच में मोला असली संगवारी में एक छोटे से रोल शशिकांत दे दिस। अब ओकर बाद धीरे से फिर मोंगरा पिक्चर बन गे, ओमा बड़े रोल मिल गे। फिर भक्त माँ कर्मा बनाइन तो ओमा बड़े रोल मिल गे। यही बीच में आलोक स्वर्णकार जी एक बड़े फिल्म बनाइस, मोर भाई नंबर वन, तो ओमा करण खान जी के अगेंस्ट में मैं विलेन के रूप में, एक रिच माने मिनिस्टर के रूप में ओमा बहुत बड़े भूमिका निभाए। और ये तरीके से मोर ये फिल्म में फिर रुचि बढ़ गे और लोग मोला मोर कला ला देख के बुलाए धर ले। और कुल मिला के आज मैं 25 ठन से ज़्यादा पिक्चर में काम कर चुके हूँ। तो अभी तक जितना फिल्म करे हो, सब में किरदार कौन सा है सबसे अधिक किरदार, मतलब सबसे ज़्यादा किरदार कौन सा निभाया? तरह तरह के रोल है, के भी रोल है। चरित्र अभिनेता के रूप में बाप के रोल, मामा के रोल, फूफा के रोल, ये गांव के जमींदार, गांव के मुखिया, ग्राम प्रधान, ऐसे टाइप के अनेक रोल में मोला मौका मिले है और पसंद भी करत है मोर इंडस्ट्री के आदमी मन। जी, जी। ओकर कारण लगातार मोला बुलाते हैं। कुछ प्रेरणा के साथ में मैं आया हूँ और वही प्रेरणा के साथ में उस समय डॉक्टर रमन सिंह जी के समय में फिल्म विकास निगम के मांग करेन और ओमन हमला दीन। जी। वो समय बिलासपुर सिने एसोसिएशन के मैं संरक्षक रहे हूँ। अब वो बिलासपुर सिने एसोसिएशन के नाम बदल के रजिस्टर्ड हो गए, वो है छत्तीसगढ़ लेवल में छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी, ओकर मैं ह वर्तमान में संरक्षक हूँ। और अब जो मोर मने एसोसिएशन के माध्यम से जो डिमांड मैं विष्णुदेव साय जी के सरकार के सामने रखे हूँ फिल्म सिटी के लिए, तो तो सुनने में आया कि बिलासपुर में बनवा था फिल्म नहीं, सिटी। नहीं, बिलासपुर में नहीं, रायपुर में। रायपुर में। रायपुर में बनाते हैं, वहाँ 200 एकड़ अलॉट किए ये कब तक बन जाए? अब शुरू होही, एला बने में समय लगे, ये छोटे मोटे काम नो है, है ना? एमा 3 से 5 साल एला एस्टेब्लिश होए में लगथे, है ना? ये धीरे धीरे निर्माण विकास चलथे, और चूंकि ये बड़े सेंटर बनत हे, माने भारत देश में कुछ जो इंस्टीट्यूट है, जैसे पुणे और दिल्ली में, तो ओकर से वही मुकाबला के एहू ला बनाए जात हे। तो आप मन छत्तीसगढ़ के अलावा अउ बॉलीवुड में थोड़ी मिले मौका? नहीं, बॉलीवुड में मोला अभी तक कोई मौका नहीं मिले है। और मैं तो खुश हूँ कि छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे में, ओकर भाषा और संस्कृति धरोहर एकर लिए मैं शुरू से नौजवान रहे तब से समर्पित हूँ। और यदि बॉलीवुड में कभी मौका मिलही तो वो खुशी की बात है, नेशनल लेवल में अवसर मिलही तो आप सबके चाहत है, वो ईश्वर पूरा करही। जरूर पूरा होहै। और नया कलाकार और पुराना कलाकार मन के बारे में दो शब्द और कुछ बोलना चाहते कि कैसे काम करना चाहिए, शुरुआत कैसे करें, कि काम करते करते का का करना चाहिए? देखो, एमा तो एक तो ये है कि जेला मने कुछ कला के क्षेत्र में रुचि होए, वही मन आवे। ग्लैमर ल देख के भीड़ मत बढ़ावे। अगर बीज मान लिए जाए नीम के है और वो चाही कि ओमा ले सेव फरे, तो मुश्किल है। मैं ये कहता हूँ कि हर व्यक्ति के जो काम है तय है, और यदि कोई कही कि मैं मने बहुआयामी व्यक्तित्व के धनी हो जाऊँ, सब प्रकार के एक्सपर्टाइज हो जाही, तो ये होए नहीं। और मैं देखत हूँ फिल्म में ग्लैमर से प्रभावित होके आदमी आ जाथे, कुछ पैसा लगा के आ जाथे, कुछ अप्रोच लेके आ जाथे, कुछ जुनून लेके आथे, और ओमन चूंकि ओमन ला लगातार मौका नहीं मिले, तो वो फिल्म इंडस्ट्री में टिक भी नहीं पावे और बाद में फ्रस्ट्रेशन के दौर में चल देथे। तो मोर कहना ये है कि जेमा ईश्वर ओला कला के बीज दे हे, वो कुछ एक्सप्रेशन, कुछ भाव भंगिमा, ये सब चीज में प्रदर्शन कर सकत हे, तो जरूर आवे, ओला एमा सफलता मिलही। और एमा मेहनत बहुत है, ईमानदारी बहुत है। जी। और दूसरा चीज, चूंकि हम छालीवुड में काम करत हन, तो अपन चाल चरित्र और चेहरा सब ल बदल देबो और बिगड़ जाबो, तो ये उचित नहीं है। फिल्म लाइन में आए के बाद अधिकांश मन एक तरी कोती फिसले के काम करथे। ओला लड़की और लड़का समझाए नौजवान मन ह कि ये बॉलीवुड के पैसा के खदान वाले जगह नहीं है। काबर कि बड़े के जोन है ना, जब ओकर हाथी ह मने ढिलाथे तो ओला हरहा नहीं कहे, अउ गरीब के बोकरी मने अउ का कहिथे, गरुआ बछरू ढिला जाथे ना, जी। तो ओला हरहा कहिथे, है ना? तो अपन स्थिति देख के काम करना है, एमा मातना नहीं है, एमा समाज के लिए काम करना है, यही मोर संदेश है। और डायरेक्टर और निर्माता के बारे में कि फिल्म कैसे बनाना चाहिए? डायरेक्टर और निर्माता के बारे में तो बहुत कुछ कहे जा सकत है। हाँ, मगर ये है कि डायरेक्टर मन में भी आज की स्थिति ये है कि एल्बम बनैया फिल्म के डायरेक्टर बन जाथे। 10, 20, 25, 50 लाख रुपया कोनो गरीब आदमी मन के जो मेहनत के कमाई के पैसा है, ओला ला के डुबा देथे। एक शो नहीं चले, ऐसे ऐसे पिक्चर बना के फेंक देथे। ओमन ला थोड़ा सा भी दुख और दर्द नहीं होय कि मोर डायरेक्शन में जो फिल्म बने है, मोर प्रोड्यूसर जो बर्बाद हो गए, तो ओकर प्रति दुख और शोक प्रकट करे जाए, पश्चाताप, ये मैं इंडस्ट्री में नहीं देखत हूँ। और एक पिक्चर फ्लॉप करे के बाद वो दूसर के लिए चारा डालथे, दूसर मुर्गा खोजे बर। तो ये खतरनाक मतलब ये है। और हम सब ला इंडस्ट्री के आदमी सोचे ल पड़ही कि अच्छा कहानी में हम फिल्म बनाएं, अच्छा डायरेक्शन होए और अश्लीलता, फुहड़ता से हम दूर रही, समाज ला दिशा दे के लिए हम काम करी, चाहे शॉर्ट फिल्म बनाई, चाहे फीचर फिल्म बनाई, चाहे टेलीफिल्म बनाई, हमार काम होना चाहिए छत्तीसगढ़ के संस्कृति, धरोहर और यहाँ के सभ्यता, हमर यहाँ के जनजीवन के कहानी ला हम जनता तक पहुँचाई, देश तक पहुँचाई, ये होना चाहिए। और बहुत खतरनाक दिशा है बंधु, एमा प्रोड्यूसर और डायरेक्टर सब ला समझे ल पड़ही। और प्रोड्यूसर मन भी पैसा के बैग लेके ये फिल्म इंडस्ट्री में मत कूदें, पहली सब प्रकार के जानकारी ले लें, विश्वसनीय आदमी मन से मिलें और ओकर बाद फिल्म बनावें। काबर कि 25 लाख के निर्माण लागत बतात बतात एमन 50-75 लाख रुपया तक खर्चा करवा देथे और ओमा 75 पैसा भी नहीं मिलत हे। ये गंभीर सवाल है और एला सब ला सोचे ल पड़ही। तो एक सवाल और है आप मन से। जी, जी। कि जो छत्तीसगढ़ी फिल्म है, तो छत्तीसगढ़ के लोग को लेके बनाना चाहिए कि बाहर से बुलाना चाहिए? देखो, कलाकार के लिए कोई बंदिश नहीं है। कलाकार जहाँ के भी बेहतर है। ये कला के मंच, माने एमा कोई क्षेत्रीय बात नहीं होना चाहिए, भाषाई बात नहीं होना चाहिए, प्रांत की बात नहीं होना चाहिए। कलाकार कलाकार होथे। हाँ, मगर ये है कि छत्तीसगढ़ में छालीवुड परिवार के जोन इंडस्ट्री है, जी। तो वहाँ कोशिश ये होए कि कम से कम 75% के आसपास जोन एक्सपर्ट है, कलाकार है, है ना, ये सब यहाँ के होए। 20-25% जोन जरूरी है, वो बाहर के मन ला भी अवसर देना चाहिए, क्योंकि काबर कि हमन अलग से देश नो है छत्तीसगढ़, भारत देश के एक ठन राज्य है। और हमन छत्तीसगढ़ महतारी कहिथन और भारत माता ला, माने भारत महतारी घलो कहिथन। जी, जी। हमर लिए तो दोनों महतारी है। और दोनों महतारी के संतान में हम भेद कैसे करबो? मगर हाँ, जिहाँ के तिहाँ कम से कम 75-80% कलाकार यहाँ के होए और कुल मिला के हमार मकसद होए कि ओमा अच्छा कला के प्रदर्शन हो और वो समाज ला दिशा दे और जो पैसा लागत लगावत है ओकर माने लागत प्रोड्यूसर ला भी मिले। और यही कारण से हम जो ये फिल्म नीति लागू करवात हन विष्णुदेव साय जी के सरकार के द्वारा, तो अब जो फिल्म बनाही तो ओमन ला सब्सिडी भी मिलही, ओमन ला माने शूटिंग के लिए बहुत अकन सुविधा भी मिलही, सरकारी भवन, सर्किट हाउस, गेस्ट हाउस, दुनियादारी जतका कन हमर माने मुक्तांगन से लेकर के सरकार के जतका मतलब आपके चाहिए, वो सब जगह सरकार हमला रियायत में या मुफ्त में हमला शूटिंग के लिए अवसर दी और सब्सिडी दी और वो शर्त भी रखे है कि शूटिंग में कतका कन बाहर के आदमी होना चाहिए, कतका कन छत्तीसगढ़ के आदमी होना चाहिए। वो शर्त में जब काम करही तभे ओला माने अनुदान मिलही सरकार के तरफ से। तो ये बहुत अकन व्यवस्था हम करत हन और आगे चल के आप सब ला, नौजवान मन ला लाभ होही। अब हमन के तो उम्र अब लकठिया गे हे, हमन तो का कहिथे ओला, रुखवा नदी के तीर के, कब बह जाबो, मगर नौजवान मन के लिए एक अच्छा अवसर लेके हमार संघर्ष ह आए हे। और माननीय विष्णुदेव साय जी के सरकार ला बहुत बहुत साधुवाद कि वो हमर साधारण माने अप्रोच में हम मांगेन, वो मन दीन और आज आप सबके लिए एक बड़े खजाना खुलने वाला है कुछ दिन, 2-4-5 महीना में। आप मन जब नया रायपुर जाहा तो वहाँ वो जो लेआउट देखिहा, वहाँ निर्माण विकास के जो गति देखिहा, वैसे उठत हुए नींव से, तो आप ला खुद समझ में आही कि छालीवुड के लिए बहुत बड़े खजाना खुलने वाला है। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के इतना सारा जानकारी देने के लिए जनता मन का। बहुत सीख मिले है और बहुत ज्ञान भी मिलही ये वीडियो के जरिए से।